तेरे तै न्यू कह रहा कि तू घर में ना बड़्या कर बार बार। के बिगड़ गया इसका? उठै क्यूकर बैठी रहूं? क्यों मेरे जी नै रासा करवाण वाली तू? वो रोज कह दे, ना बड़न दे, ना बड़न दे भीतर। अच्छा, इब इसे हो गए। तन्नै सारी चीज मिलण लाग री, खाण नै सब के मिलण लाग रहा, तन्नै पौळी में रह्या कर आराम तै। पौळी में क्यूकर रह जा? पंखा ताई लगा कोनी राख्या। लाग जा पंखा। कद लागेगा वो? इब तन्नै पंखा के जरूरत, बूढ़ी हो रही सै, कोई दिन की रह रही है, चली जाएगी। अच्छा, कोई दिन की रह रही सै? और? इधर रह रही सूं, 60 साल की होई सूं। 60 साल की हुई तो बालकां नै रहण दे आराम तै बाड़ै। बालक रह ली। रह लेंगे। तो कई दिन रह ली। ओ, मन्नै न्यू बनवाया था ये ओड मकान है। तो तन्नै म्हारी खातर बनवाया था, हम रहण लाग रहे रे। फिर? रह आराम तै बाहर नै। क्यों रहूं बाहर खेत खात में संभाल यार, कुआं खेत आली झोपड़ी में सो जाया कर। कोनी जाया जा मेरे तै तो। ओहो, चाले पाड़ दी बे माँ तन्नै, बूढ़ी होगी बे। अच्छा, न्यू काढोगे मन्नै? तो मन्नै बसण कोनी देंदी वा, मैं के करूं? मेरे जी नै रासे हो रहे हैं। तो बहुत डरे लुगाइयां तै। के करूं, जमाना इसा रह्या माँ। फिर मन्नै काढेगा इबे? वो देख लेगी ना, मेरे जी नै रासे करो। चल, आजा, मैं छोड़ आऊंगा। आजा, आजा। चल तैं आज, मैं किमी न किमी करके मानूंगी। ना, ना, किमे कोनी करणा, न्यू के करे थी तू? बणा ली के रोटी राटी? बणा ली, डट जाओ थोड़े से। के कहो थे माँ नै? तो के कहूँ था माँ नै? सही कहूँ था, गलत के कही मन्नै इसमें? ये गलत है, माँ की कमाई खा कर उसे के धक्के मारो, उसने पाल पोस के ओड़े बड़े कर दिए, तुम धक्के मारते हो। और बड़े, ये म्हारे तै बणा के दे दिया, तो हम रहवांगे, माँ थोड़ी रहेगी, माँ अपणा आराम तै रह लेगी पौळी में। शर्म तो कोनी आंदी थमनै? शर्म के आओगी, बता के शर्म होती इसमें? ये कमाई किसकी खाण लाग रहे हो, न्यू तो देख लियो। कमाई किसकी? तो माँ देण लाग री, कमा कमा के वो तो खाण लाग रहे। थारे भाई उरै सै कोनी, जो सारी बात मैं बता दूंगी ना, तो इस घर तै लिकड़ते भुंडे लागोगे फिर। किमे कोनी हो। अर भाई तै बताणे की जरूरत कोनी, कदे थम स्याणी बणती हो नी, पर आच्छी नी रहेगी, बताई थारे तै मन्नै बात। तो ये लक्षण तो अच्छे कोनी, तो कितने दिन कोनी बताऊंगी मैं थारे भाई तै? कितने दिन कोनी बताणी? बता इसमें के वो था, सारा काम अपणा करया कर चुप चाली, बताई तो कोई बात कोनी माँ, इस कमरा में एक में लेट ज्या है, पंखा चला के तो के बिगड़ जाएगा, गर्मी में लेट्या जा है के? कोनी रहणा, तड़कन बीमार हो जाए, न्यू कही मेरे तो ठंड लागी, यो लाग गया, उड़ै आराम तै रहेगी पौळी में। पौळी में ताती लू लाग जाएगी जब के हाल होगा? कोनी हो, बूढ़ी हो रही है, थोड़े दिन की सै, न्यू कोनी ले, 20 साल बैठी रहेगी बाड़ै। म्हारी बेइज्जती ना करवाओ, आंदे जांदे के कह गए, क्यों वो कर राखी है तुमने इतनी? बूढ़ा ठहरे की जगह बाहर नहीं आ करे, पौळी पाली में को बाहर का दिखे, हाँ भाई, ल्याड़े बैठा है। ये काम तो अच्छे कोनी तो, इतनी बूढ़ी भी कोनी, जमा ए बूढ़ी सै, थम पौळी में घाल घणी जबान लगाणे की जरूरत कोनी, रोटी बणा लो साइड दे, ठीक सै? बताऊं तो ये बात ना, तो बता दियो, थारे किमे होना कर लियो, बताओगे कोनी। हद कर गया आदमी तो मेरे ना, के सै इसका तो के भूत सवार होया लुगाई आए पीछे। माँ नै माँ ए कोनी समझता तो हमनै के समझा था। बणा दियो रोटी, जी तो इसा करे कट्ठे पलोथणे खवा दूं। माँ नै बणा के देऊंगी, देऊंगी कोनी रोटी बणा के उसनै मैं तो, खवाऊंगी रोटी। आज तो इसा जी करै है, जाके घूमिया, शॉपिंग करिया। हाँ, हाँ, के करे है, के जी करे तेरा, किमे घणा जी करण लाग गया? बस इसा ही जी हो रहा, फिर मैंने सोची मैं चल घूमण चालांगे, थारी बाट देखूं थी मैं। घूमे तू, तन्नै कौन नाटै है? तो चालो फिर। पैसे आ रहे, माँ आली पिलसण आ रही है 20,000 रुपये। तो फिर कहो के तो ले चालो फिर। तो के ले आओगी अपने उत्ता तू? शॉपिंग करके ले आवांगे और के ले आवांगे, सामान ले आवांगे। माँ तै किमे थोड़ा घणा सुसर फुसर तो नहीं कर रहा तू कोई? मैं के खुसर फुसर करूँ? और? मैं ना करया करूँ किसे तै, मैं फालतू बात पर ध्यान कोनी दिया करूँ, अपन टाइम कोनी इतना। भीतर आ रही थी माँ, मैं बाहर छोड़ के आया हूँ। वो भीतर किस तरह आई? मन्नै के बेरा किस तरह आई भीतर? उसने भीतर पैर धरया किस तरह? मैं तो बाहर नै काढ़ के आया हूँ, ले मैं उड़ै रह रहा, मैं बोर रोले कर रहा तेरी। बुड्ढे की जगह बाहर नहीं आ रहा पौळी पाली में, मैं उड़ै रहा कर, बोली मैंने को कर रही हूँ गर्मी में इस तरह। फिर भाभी ने और सुन ली, वा ऊपर तै और टोरम हो रही है। वा तो इसी है, उसने तो जवान काम करवा कर कह कह के वा घणी स्याणपण पा दी, तो भाई तै बताओगी तड़कै ना वा। समझा दियो ना अच्छी ढाल तै। मन्नै बेरा कौन समझाणा कौन। हाँ, बताई तेरे तै मन्नै। सब किमे काबू में राखणा है ना, तो भाभी नै समझा दिए, बढ़िया ढाल तै समझा दिए। मेरे को ज्यादा एंटेन करने की जरूरत नहीं है, तेरे तै बता दिए। एक काम करो, मैं नहा धो ल्यूं, ठीक सै, नहा ल्यो। ठीक सै। जिसा सोचा था ना, उसा ही होण लाग रहा है। सब किमे मेरी मुट्ठी में, घर, आदमी अर तीसरी बुड्ढी, सब तै बड़ी तो वाए है। अर आदमी, आदमी तो टड़क टड़क नू चालै, जमा कह सीढ़ियां पे। ये होया करे जिंदगी तो ऐश की, किसे की हिम्मत हो स्यामी बोलण की। ये होया करे, जाके देखो के करे वा। बैठ के टाइम पास कर लेंगे उरै। एक यो मुड्ढा भी, यो भी मोधा मारया पड़्या, कूलर सै यो टूट्या पड़्या सै। कह तो दी उसनै, उठै चल जा पौळी में, क्यूकर टाइम पास करूँ मैं उरै। सारी पाटी पड़ी सै, जे मेरे ऊपर पड़ जाया तो मेरा कौन धणी सै उरै? कोए कोनी संभालनिया मन्नै, रात नै दब ज्या तो मैं दब जाऊँ से, बेटा नै तो कह दी अक चल ज्या पौली में, इब मेरा तो कोई धणी कोनी उरै। इब बता, मेरी तो या बैठक ए थी, या पाट पूट गई, बीच में गुजारा होगा तो होगा ना, पड़ेगी तो पड़ जाएगी, वा भी देखी जागी। इब के करां, काढ़ ए दी तो घर तै। फेर या बात तो ठीक सै, घर तै तो काढ़ दी, फेर मेरे बेटे आळां कै आगै तो आओगी कदे न कदे। मच्छर भी तो खावै सै, और क्यूकर बैठी रहूं बता, टाइम पास होवै तो कोनी। फोन भी आ गया, पिंकी का दिखै सै फोन तो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, ठीक सूं, थम बताओ। ठीक सूं मैं तो। के करो थे? बस रोटी राटी खा के सूती सूं आराम तै पंखा के नीचे। पंखा के नीचे? हाँ। कित सूते हो, भीतर ही होगे ना? और? और सब ठीक ठाक है? सारे ठीक ठाक सै, रोटी राटी खाण लाग रहे बेटा। और वे के करें थे भाई और भाभी? कोई किमी रोटी खावै सै, कोई घाल के पकड़ावै सै, कोई खेत में जा रहा, कोई उरै किमे करदा होगा, वो छोरे तो बेरा कोनी मन्नै कड़ै गए। अच्छा। हाँ। और सारे बढ़िया? तै ठीक सै के? ठीक सूं मैं भी। मन्नै किमे आवाज इसी लागै माँ तेरी। क्या तै? ना, मन्नै तो किमे इसी लागै, दबी दबी सी आवाज। न्यू के बात है? थोड़ी आसंग कम थी मेरी, रात नै दवाई लेके सोई थी। किमे और बात तो नहीं है माँ? ना। बता दिए तू, मन्नै दुखी ना पाइए देख। ना, बात बूत किमी कोनी बेटा, आ जाइए तै। किमे हो ना तो मन्नै बता दिए, मैं मेरे धोरै ले आऊंगी तन्नै। ना, किमी बात कोनी बेटा। अच्छा माँ। आराम तै रहूं सूं। आराम तै रहिए, क्यों तन्नै पिलसन मिलण लाग रही, तन्नै के दुखी थोड़ी रखेंगे न्यू तो। ना रोटी दे सै घाल के, ना पाणी दे दे सै, नहाऊं सूं, धोऊं सूं, तन्नै के फिकर सै मेरा? और माँ, फिकर तो सै, मन्नै चिंता हो जा तेरी। आच्छी पिलसन लेऊं सूं, न्यू सै कोनी, थोड़ी घणी लेऊं सूं। चिंता तो हो ही जा माँ। रुपये पड़े मेरे खाता में निरे। ठीक सै तो माँ, मैं काम कर लूँ, हैं? कर ले। तै भी कर ले आराम। आ जाइए तै। हाँ, ठीक, आऊंगी। मिलण खातर। आऊंगी। आ जाइए तो। ठीक सै तो माँ, कर ले आराम। लागे तो मन दुखी है, न्यू ए माड़ी। क्या हो गया? किसका फोन आ रहा था? माँ तै बात करूँ थी, और किसका आ रहा था? माँ का फोन कई दिनां में आया लग आज। माँ का कित आया, मन्नै मिलाया यार, मन्नै तो इसी लागै थी दुखी सा माँ कती। आवाज दबी दबी लागै थी यार, बतांदी कोनी मेरे तै। माँ नै किस बात का दुख है? अच्छे दो बेटे थे, ब्याह दिए, बढ़िया बहू आ रही है, इब किस बात का दुख रह गया? किस बात का के, आवाज तै लागै था मन्नै, मन्नै के बेरा, मैं उड़ै गई हूँ, कितने दिन तो हो गए मन्नै गई नै। तो अपने भी तो काम सै, आड़ै काम छोड़ के जाओगी के तू उड़ै? जिब्बे तो मैं कहूँ हूँ, इतने दिन हो गए, एक दिन जाणा पड़ेगा मन्नै। हाँ, तो एक बार तो लामणी लूमणी आला हो जाए अपने। न्यू तो लावणी तो बिहारियां लगाई थी, मैं लावणी करूंगी के? चाय पाणी का भी तो काम हो जा है। चाय पाणी का हो जा बस। तो चले जाइए एक बार तो, न्यू भी ना देखा कि मेरी माँ एकली। तो तेरी माँ मेरी भी तो माँ लागदी होगी। लाग, मैं के नाटूं कोनी लागती। तो बस तो फिर मैं आप मिलवा ल्याऊंगा तन्नै, एक दिन सवेरे चाल पड़ांगे, सांझ नै आ जावांगे। एक बार अपना काम फिर और तू बात देखी जा, आज और दिन आता है। या कड़त आ गया। तो ये तो इब आवेंगे, गर्मियां टेम रहा। इन्होंने और बात तो देखी जा, पहले जिस तरह एक दिन पहले, 4-5 दिन पहले तो मैंने बात करी थी, जब भी आवाज में फर्क था, और आज मैंने बात करी ना, आज आवाज में घणा ही फर्क है माँ की में। तो घर में किमे बात होगी होगी, बताई घर में बात हो रही जिब्बे तो बताओ तो आती कोनी मेरे तै, न्यू सोचे कि चिंता हो है। तो एक बार तो होली आ जाए, होली पाछे फिर एक दिन टाइम काढ के चाल पड़ांगे। देख लिए, टाइम काढ के चाल, मन्नै कई दिन हो गए। मैं मिल आऊंगा, न्यू कर चा पाणी बना ले। बनाऊं सूं चा पाणी। बैठी सै। बहू बेटे ठीक सैं के? सै ठीक है। थारै आगै के लको करूँ, थारै आगै तो मन्नै बताणी पड़ेगी आज बात। हाँ। घर आया की ढाळ का तू फूटी बैठक में बैठी भुंडी लागै सै। भुंडी तो लागूं सूं, फेर वो छोटणा सै नै, वो तो एक ठीक सै। अर एक सै नै वा हारी सही सी है। वा कोनी बड़न देंदी, न्यू कह तेरी माँ नै टपाया उरै घर तै। आए तेरे दो दो तो बेटे रहे। आए तू किस ढाळ की हवेली बना रखी कोठी तन्नै, अर फेर भी तू उरै फूटे ढूंढ में बैठी सै, के बात सै? काढ दी, धक्के मार गए। तू बेटियां नै कोनी कही के तै? एक तो बाहर सै, हाँ। वो सै थोड़ा चोखा। हाँ। अर छोटणा आ रहा सै बहू की सिकाइयां में। अच्छा। काल धक्के मारे। और फिर? धक्के मार के बाड़ गया उरे, बोले, "उरे इसमें रह, फूटी टूटी में, उरे सै या इसे जोगी सै तै।" ना सै तो मैं तो मेरी और न्यारी बनवा लूंगी। और न्यू बोल, मैं न्यू बोली, मैं बोली, "मैंने या कोठी बनवा दी।" जब न्यू बोले, "कोठी तुम्हारी सै।" हाँ, तो और बूढ़े माणसां की तो ये टूटे फूटे होया करे। मेरा और गुजारा कोनी, और टूटे फूटे मैं तो और बनवा लूंगी। बनवा तो के रा मैं लूंगी, फिर कमाई तो सारी लगा दी। चलो, बनवा लिए। देखी जागी। चाल घर ने। देखी जागी। हाँ, तो कोई कहेगा तो फिर मैं कहूंगी उन्हें। छोरे रहे रे बहू रही, क्यों कहेंगी वो बहू हमने? ये बहू छोरे तो सै, फिर करां के, बाप तो मर गया वो हाँ, तो उनका। और बाप मर गया तो क्या हम घर से लिकाड़ेंगे हमने? लिकाड़ दी रे, धक्के मार के। जिदे तो मैं तमने बताऊं सूं आज। हाँ, तो बताओ सो जिदे तो चल अपने घर बुरी टेम आगी, लगाना लगुना ना चाहिए बहू बेटियां का सारा। पहली तो टूम घाल दी सारी, नाक कान की। और क्या खातर बैठी, चलो घर ने। चलो, चलो ताई जी, ले चलो घर ने। चल, चल। किसके बड़ूं? मैं रखूंगी, मैं देखूं क्यों कोनी बड़न दे थमने वे। धक्के मार के काढ दी जद कड़ गई थी तू। मैंने सारी सुन ली, मैंने धमका दिया, ना मानेगा तो ना सरी, ना मानेगा तो मैं भी इस बैठक में रहूंगी। वो बड़ना आ जाएगा ना थारा बेटा, उसने दिखाऊंगी। मैं उन्हें बता दूंगी, कह दूंगी मैं भी और माँ भी दोनों धक्के मार के घर तै काढ दिए। न्यू उरे बैठे काम कोनी चाल रहा, अपने घर में ठाड कर कर रहो। आज घर तै काढे, तड़के के रखिए कहवेगे। हाँ, तो मन्ने न्यू बेरा कोनी था, या सारी रकम न्यू लगाऊं सूं मैं। अर यो इतनी बहू के सिखाइया में आ जाएगा। वो तो माँ लुगाई के जम बात तम में हो गया पागल, उसको कुछ भी समझ में कोनी आ रही। अर ताई जी ने ले चालो, के रा समझा दे तो के रा मान जाएगा। अरे एक बात और सुन ले, जे तै ले जा सै ना, तन्ने बताऊं सूं, रुपये ही 20 है मेरे पे। रुपया की कोई बात कोनी माँ, मन्ने रुपये कोनी चाहिए, मन्ने थम घर ने चाहिए हो, बैठक में बैठी अच्छी कोनी छोरी का फोन आ लिया, मैंने उसका आगे बताई कोनी सै। क्या खातर बतानी है? छोरी के करेगी? अपने घर की बात आपां घर में सुलटांगे, छोरी के कर लेगी आके? अले तन्ने और देख लूंगी भाई, रखेगी के करेगी, देखांगे दिखाना ना, मेरी तो बिरान माटी गई हो। मैं बिरान माटी होण कोनी दूं थारी। थम खड़े हो ल्यो और उरे ना बैठो। उन्हें तो कह दी, बोले जा उठे फूटी बैठक में। कह देगा, उसका के है? पोली में बैठ जा, बोले जाके जा। ना माँ, उरे बैठी अच्छी मो क्यों कर बैठ जाऊं, बोले टेम का तो बेरा ए सै, आजकल बहुआं की माननी पड़े सै। वो कह देगा जद न्यू। किस तरह कह देगे, वे कौन कहवे? तू कर ले। और तेरा सै सब किमे तेरे नाम सै, कहेंगे तो कहे जाएंगे, अपने मुट्ठी में तो सै तेरा सब किमे। मुट्ठी में तो कोनी। इब तो कर अपना काबू में। इब होवेगा जद होवेगा, लगा दी मन्ने तो रकम सारी उसके। लगा दी तो कर किमे अपना काबू। इब मन्ने रकम सारी लगा दी। हाँ। अर इब जुड़े के ना जुड़े, ना मेरी होगी बिरान माटी। इब वो तो ले, उसने धक्के मार के काढ दी। हाँ। इब या बडली लोवा लग गया सै। इब जे वो इसके लगा दूंगी, या मार देगी धक्का। ना, या कोनी मारेगी फिर। ना माँ, मैं धक्के कोनी मारूं, ना मन्ने थारी कमाई चाहिए। भगवान की दया, थारा बेटा घणे कमावा सै। हाँ, अपनी ना बनेगी ना उनका गैली, तो आपां न्यारे हो जावांगे दोनों जनी। फिर इसे दुख में मैं थमने रहण कोनी दूं। और मेरा तो एक जी न्यू करे सै अक इनकी बेइज्जती माटी तो जिद्दे होए, आश्रम में चल जा। आश्रम में चल जा, न्यू अच्छी कोनी लगे। क्या खातर चल जाओगे आश्रम में? के कोनी थारे, हैं? लगे। आश्रम में जाने की फिर सारी चीजां में कमी पड़े सै। ना, इनकी, इन बेरा जिद्दे पाटे ठुकराई का, किसे बेटे सै उसके। ना, बेटे में तो कमी सै, बहू तो कहने लाग रही सै, मैं रख लूंगी। बेटा, बेटा, वो आवेगा जद बेरा पाटेगा। हाँ, तो वो तो ठीक सै। तमने बेरा कोनी, थारले किमे अच्छे सै। खूंगी, न्यू क्यूकर कोनी बड़न दे थमने वे। उनने की चाल लगी, फिर तो वे रह गए इस घर में। फिर धक्के मरुआओगी मेरे। हम बे, न्यू धक्के मार देगी, न्यू ऐसे। मैं देखूंगी धक्के मारनी। महारानी फिर कढुआ देगी। बैठो माँ, थम उरे बैठो, मैं पानी ले आऊं हूँ, पंखा चलाऊंगी। उठे गर्मी में मर गए जमाए। शर्म तार के धर राखी सै उनने तो जमाए, किमे कोनी दिखे। लो माँ, पानी पी लो। प्या दिया मन्ने तो पानी चोखा। किमे कोनी माँ, भोंकण दिया करो उनने, उनकी ना सुण्या करो थम। ये तो फिर ना के कहे जा, उनका के सै। न्यू सुन सुन के तो फिर पागल हो जावांगे आपां तो। और जब थमने नहीं रहने देगी तो रहूं मैं भी कोनी इस घर में। पागल होण के तो काम ए सै, जो इतनी रकम लगा के रात धक्के लाग गए। जो थमने ना रहने देगी तो रहूं मैं भी कोनी, थारे बेटा धोरै फोन कर लूंगी मैं। मन्ने रकम भी सारी लगा दी। कोई बात कोनी, रुपया का कोई टेंशन ना ल्यो तुम, रुपया मिल जाएगा आपां ने, आपां ने जोर रहना है ना, तो आपां ने रुपये भी मिलेंगे, फिर आपां इस घर में न्यू करेंगे तो रहवां कोनी। आप बनवा देगा थारा बेटा, घणे कमावा सै, किराए पर रह लेंगे, दुनिया रहने लाग रही। अपना के सै, या आगे माँ। क्यों, के देखो न्यू? अरे सही देखूं, के देखा न्यू? क्यों, के देखो? माँ देखी ही कोन थारी। अरे माँ तो देखोड़ी है, माँ क्यूं कोन देखोड़ी मन्ने? बावली होगी भाभी, तू दिमाग में मैं बावली कोनी, माँ कै स्यामी एक शब्द नहीं बोल जाओगे, मेरे बर्दाश्त नहीं होगी या बात। हमने थारे तै कह्या कि दोनों काढनी पड़ेंगी बाहर ना, न्यू कोन काम चालै। दोनों? या तो जावै जावै, गैल या भी जागी। यानी कि एक गैल एक फ्री। अरे मन्ने समझाई थी रसोई में, मन्ने कही थी, ज्यादा एक्टिंग बाजी करने की जरूरत कोन्या। एक के गैल एक फ्री तो तेरा कौन होगा? सपने देखने छोड़ दे, हवा में ना उड़े, आराम तै डट जा। नीचे, नीचे। तू मत उड़। थम तो म्हारे पां पकड़ोगी आके, डट जाओ। अरे तो थारा रहना। माँ इस घर में रहवेगी, रहवेगी। मन्ने आज भी कह दी, काल भी कह दी। माँ कोन रह, एक तर ला। कदे तू और माँ उस बैठक में रहो। बाहर। हम जावांगे ना, तो मैं थारे भाई धोरे इब्बे फोन करूँ हूँ। हाँ, फोन करके कर लियो, सारा काम मिलेगा। ए, इसने नाम करवा लियो कदे यार। माँ, किम्मे भी नाम कोनी हो रहा, फोन भी मिला है इनका भाई। विदेश में फोन न्यू कह फोन। एक मिनट में फोन आवे, एक मिनट फोन मिला तुम। मिला है, मेरे तो दूसरा नंबर दे रख्या उनने, वो बता कोन रख्या, मन्ने तो सारी बात उन तै बता दी इनकी, अक माँ गैल नू कर दे, उनने दूसरा नंबर लिया है। और उनने नू कही है ना रख ना। उसका तो नंबर कोन मिले, मेरी बेटी का तो मिलेगा। मेरी बेटी का तो मिलेगा। इसे घर में ब्याह रखी, थारी खाट खड़ी करवा दूंगी। एक काम करो, बोलो ना। बोलो ना, एक काम करो। ये बात याद रख। डट जा, डट जाओ। अरे मैं हद में, हद में पार, हद पार ना करे, बता दी सै। हाँ, देख। बावला, मन्ने इतनी रकम मिले सै और इतनी पेंशन मिले सै, उरे रहूंगी, या मैं कोठी या लूंगी। एक बात का बेरा के माँ, हाँ। वो पेंशन मिले है ना, मेरे साइन हो उस पर। कॉपी पे। तेरे तो मैं नहीं करूँ। थप्पड़ खाने, थप्पड़ महंगा पड़ेगा तने। और रुपया, 1 रुपया कोन मिले तने, सारे रुपये मेरे धोरे आवेंगे, 1 रुपया तने कोन मिले। मन्ने या देख है। दोनों बाहर रहो, हाँ। एक ने कोन हम बाहर रह लेंगे, बाहर चले जाएंगे, फिर बेटा हाथ नहीं जोड़े म्हारे आगे। माँ। तीन तलाक नहीं काढी तने। माँ, खड़ी हो तुम। खराब माटी थारी और मेरी। माँ, खड़ी हो। ये क्या कह रहा है? कर ले, कितने दिन पेंशन। सही कहो, ना। हाँ, ना करो, मार करो, सीढ़ी शांत। हाँ, तू जा। क्या कहा है? ना, क्या है? अब पिलसण माँ का खाता में? माँ की पिलसण कोन, थारे भाई के आगे मेरा खाता में। ले लियो तुम, चलो। कर लेंगे, जा। हाँ, जाओ। पूरा पड़े रहो। और देखिए, इब्बे थोड़ी सी बात। हाँ। किसी आके बैठी थी जच के, और थोड़ी देर खातर बाहर के चले गए, उन तो अपना ही राज जमा लिया उरे। गिल्ली लियाई पकड़ के। देख, मन्ने पहले समझाई थी, मत घर में अच्छा नहीं है माता, नहीं तो तन्ने जिन राशि हो जाए। हाँ, तो गई नहीं गिल्ली, ले लिए स्वाद। शांति होगी बे, आराम। शांति हो रही, मैं तो हाथ जोड़ूं भाई, शांति हो रही घर में। पिलसण पालसण सब किमे अपना हाथ में हो गया, हैं? और भाई का फोन 6-6 महीने में, साल साल में नू कोनी मिले। अरे आवैगा तो आ जाएगा। अरे वो कड़ा नू कोन आण दे विदेश तै, नू थोड़ी है कि भाई बहनी थोड़ी है, आ जाएगा। प्राइम मिनिस्टर कोन लाग रहा मेरे ऊपर। तो बहनी थोड़ी है, टेम्पो में बैठ के आ जाएगा 10 मिनट में आड़े। सही हो गया काम। चल, बैग तो ठा लिया मैं। चलो। अपना आराम तै रह, तू अपना छोड़न क्यों भड़क ले इतनी? चलो, किधर रहेंगे जो रह जाएंगे। हो गया, हो किमे देखी जाएगी, चल। माँ का फोन आया था और माँ भी 2-3 दिन पहला तो आया था फोन, आज फिर आ लिया। 2-3 दिन पहला आया था, आज के रोज करना सके के एक आध दिन छोड़ के एक दिन। तो इब तो ठीक होगी ना? ठीक कित है, ठीक होंदी तो मैं क्या तन्ने बतांदी। तो इसा क्यों हो गया? नू उफणा क्यों हो तो एक दम में? क्यों है? बोले 2-3 दिन पहले तो आ रहा था, उबणू भी ना के। माँ घर तै काढ दी मेरे भाई ने, और सब किमे माँ करे, पिलसण आवे तो भी घर का खर्चा माँ चलावे, और घर बनाया तो उनने थोड़ी बनाया कमा के, माँ ने तो बनवाया था। आज उसके एक धक्के मार दिए, और उसके कोनी, बडणी के भी धक्के मार दिए, आज वा भी काढ दी। सुन, उन गेल्या मैं ऐसा काम कर दूंगा, वो हाथ जोड़ दे हांडेंगे, पां पकड़ेंगे, वो तो आगे न करना है। अब माँ ने तू सुन, आड़े बुला ले, ना फिर आप ही ले आवां, चाल, उन उरे हिसाब कर आवांगे उनका। कौन थी माँ, तू उरा आ जा, रहन दे उरे। तू है तो क्या है काम की कोनी, तू इस काम की हो ना, तो उनकी आंख लाल कर दे जाके ना। मैं नुए ना बोलती, अक भाई काल नै नु कह देंगे, अक ननद भी आके उरे दोष दिखावे है। तो दोष तू एकली सै तेरी माँ के, दूसरी कोन बराबर आली। दो भाई सै वो, एक विदेश जा है और वो छोटना तन्ने बेरा ही किसा है। वो जिब्बे तो, और उसकी लुगाई सब तै ऊपर लिया रही सै। तन्ने बेरा है नहीं इस बात का, तो माँ ने पहले भी ल्यास के थी, अरे तू। माँ नाटगी थी, नु बोली मैं तो आराम तै रहूं सूं, और ना किमे दुख मन्ने। तन्ने तो बस आपके दिखे जा है। ये बताई, मैं तो बोले परसों भी जा रहे थे, और एक बैग भर के ले आए, क्या खातर ले आओगे रोज? वो कमावै थोड़ी न सै। हाँ, तो पिलसण आवै, माँ क्यों झपटे मार मार के खोसी जा है। इसी हो तो तू पिलसण आड़े मंगाया करे। अरे माँ तो खर्चा पाणी दिया कर आड़े तै, आड़े बुला ले। बस आड़े बुला ले, आड़े पिलसण। अच्छा, आड़े भी नहीं बुलाऊं, उड़े दुखी देखे जाऊं उसने। दुखी कोन देखणी, आ चाल, आज उड़े जाणा। चल। खड़ा हो। आज देख गया तन्नै जाणा। घर तो अगला है ना, घर तो अगला है। अगला तो उसमें तो लिकाड़े दी, यो लिया है किराए ने। यो तो उनका था। ज्योति सर का था यो। हाँ। हाँ, तो वे वो कड़े रहने लगे? वे तो चाल, पहला ये बात तो पाछे कर लेंगे, घर ना चाल। आजा। चलो। माँ तो या बैठी। माँ तो बैठी, भाभी कित जा रही बेरा ने। वो आ री बेटा, चाह बनावा, चाह। चाह बनाओ थी के रसोई में? आए के, हाँ, इन्हें दीप बताई मिलता है। न्यू कहानी होगी उड़ै। के कहानी लागे थी बेटा? फिर बताऊं ना के माँ, थम न्यू करो के कहानी लागे थी, जब घर तै काढ दी तो बताऊं भी नहीं के। अरे तो बतानी के लागे थी, उसने तो काढ दी अर कढ़ा दी। आगे के दीदी, तुम आगे? आगे। और ईब देख भगवान की दया, कृष्ण भगवान की अपने तो दया सै बेटा। तू आई इतने तो माँ वो न्यूए कमा के दे दिया के उसने। तू मेरी बात सुन। उसमें इसका भी हक होगा किमे। तो सुनो तो एक बारी, भगवान की दया तै किराए की बात होई थी, अर हमने तो मोल की ए कर ली, अर कोठी सै अच्छी, देख ले उस बरगी ए कोठी सै, अर कृष्ण भगवान की देवी माँ की मेहर सै, आपां तो खुशी सै, अर खूब मौज में इब ले लेंगे। वो इस पे भी यार खोस लेगा थारे पे। अरे बेटा, वो कोन खोसा, वो मेरे आगे आ जाएगा हाथ पां जोड़न ने। जो माँ बाप की आत्मा बाळै सै ना। भाई ने कागज पक्के सै, इब कोन ले सका वो किम्मे भी। अर हम तो इब भी कहा, हाँ, इंसान होगा तो समझ जाएगा ना, वो दुख बहुत पावेगा। माँ बाप उसका चाल के आवांगे एक बार अभी भी। चाल के तो आ जाइयो, कोई बात कोनी, वो असल में तो आपे आ जाएगा। वो बात सै, माँ बाप के ठोकर मारेगा ना तो उसका आपका ही लाग जाएगी। एक बार बूझ के तो आने का फर्ज सै म्हारा भी, क्यों लिकाड़े थमने? लिकाड़ दिए, न्यू बोले, या कोठी, हम कोठी में रवांगे, अर तै पौली में पड़ी रह। माँ की पिलसण भी आपका खत्म करवा रखी, आपके साइन। तो मैं करवा दूं इन्हें बुलटी, उसकी ना चाले सारी। ना, हमने कौन चाहिए? भगवान ने करा देगा बेटी। कमाए जागा नुआ घणा, हमने तो देखो अच्छा प्लाट ले लिया है, अच्छी सब क्या की मौज है हमारे पर, अभी ये भी बच गए। और भगवान की दया तो आज उससे ज्यादा हमारे पे। नीत अच्छी होनी चाहिए। और खूब देख ले, मैं तो करूँ थी ना जी करे, अच्छा मंदिर सै इसमें, और अच्छी भगवान की सेवा करूंगी, कृष्ण भगवान की, और वो ही दुख पाओगा बेटा। कोनी। माँ ने मेर आओ ही भी। मेर कोनी आ बेटा, मैंने कुछ मेरे ठोकर मारी थी ना, उसका पे लगेगी। अगली आपे किन्ने को लगे? तू देखदा रहिए। वो सारा सौदा लेके बैठ गया, जमीन की बात लेके बैठ गया। ठोकर तो जिब लागेगी ना, उसके किमे हाथ पल्ले ना हो, हाथ पल्ले सारी चीज रही। सारी चीज तो लेके बैठ गया था, उसकी सै ने, ते मेरी बात मान ले, उसकी जमीन और कोठी में धूमा नहीं पाट जा ने, और वो मेरे धोरै आ गया, हाथ ना जोड़ ले, पां नहीं पकड़ लेवा। और देख, राणी बोले थी, उस दिन न्यू कहती, "चली जा उरे तै।" इसी इसी करी बेटा, मैं तेरे आगे बताई कोनी। वो छोरी का जी दुख पावेगा। और उस दिन इसका फोन आ गया और मैं रोण लाग रही थी, आंसू बूंझ गए न, फिर मैं न्यू बोली, "मोना बेटा, मैं तो पंखा के नीचे बैठी सूं।" लो माँ। माँ ने दे दो बने। ले। आपां भीतर बैठ के पीवांगे, बैठांगे थोड़ी देर। के बैठा बस। दिमाग खराब। दिमाग खराब हो गया ना, वो ठीक सै, उनका वो सुसरे देखिए, उरे आगे हाथ पां जोड़ेंगे। माँ, जो उसका हक में है ना, उसने वही मिलेगा। आत्मा सौ परमात्मा हो सै। या बात कोनी होंदी, हाँ। हिस्सा तो होगा तो सबका होगा। हिस्सा पे मिल जाएगा, देखिए। हमने सारी चीज तो अपने नाम करा के बैठ गया। के करेगा वो सागी आगे न्यू कहेगा, "करवा ले माँ तेरे नाम है, तेरे भाई करवा ले।" देखिए ते। एक जिक्र और सुना है, वो प्लाट था ना उसका नाम, वो तो बेच खाया उनने। हाँ, बेचेंगे वो, ये बेचण पे दो हजार जीते तो हमारे साथ। बेटा, वो सब किमी बेचेगा, जिसी मेरे काल जब ठोकर मारी सै ने। तो बेचण में आया कि माँ अपना हिस्सा हो, इसका भी होगा किमे हिस्सा घर में। न्यू इस तुम समझो कती कोनी की बात ने। अरे देंदा कोनी, धक्के मार दी, के करां मैं? उसने डुप्लीकेट कागज बनवा रखे होंगे कोई। हाँ, ठीक है। पक्के का नाम में कोनी हो जमीन। पक्के कागज ना बनेंगे तो कुकर से वो हो जाएगा। साइन नहीं करेगी ना कागज, आप जितनी नाम कोनी हो किसी का। और तो मेरे बिना के हो जाएगी बेटा? माँ, तेरे तो गुठे गाठे लगवा लिए होगे। कद्दे भी को लगाए मैंने गुठे। के बराबर होगे लगवा लिए। बैंक में जाके दी लगवा लिए होगे। और मेरे साइन नहीं होंगे, नहीं तो किम्मे कोनी होना। और उन्हें बेरा कोनी होगा इस बात का। और उन्हें और बेरा तो तेरी सारी जमीन है, बटना भाई का नाम करा दे। ना, हमने कौन चाहिए? देखो इनकी तू करा दे, अपने के चाहिए सै, अपने के बस तो अपने नाम करा दे सारी। दीदी, थारे भाई नाट गए, न्यू बोले, "मैं तो इतने कमाऊं, भगवान ने चाही सब क्या है की मौज है।" भाई ने मेरे लात मार दी, मैं भाई के लात कोनी मारूं। मैंने धमका दी उसने, मतलब था तो धमकी दी ये, ना धमकी दी है, एक बार मेरे खाता पिलसन इसमें खाता में और जमीन घर मेरा नाम उसका नाम होया ना किम्मे, ये तो मेरे साइन नहीं हो गए, उसका क्यूकर नाम हो रहा है? कोनी बेटा, जिदे तो कहूँ सूं, उसका नाम कोनी है, वो धमकी लगा सै नी। थारा भाई न्यू कह, गाम तमाशे ना दिखाओ, थारा घर मिल गया, आराम तै रह लियो, 5-4 महीने में आ जाऊंगा मैं। मिल गया है मन्ने तो, ये ले, किराए की बात थी, मोले ले लेंगे। उसने भर जा, हाँ। उसका किसी तरियां भरा तो भरा कोनी, फिर दोनों और वो राजी हो रहे सैं ना कोठी में बैठ के, देखिए बेटा, इसी सी आगा होगी उनके। सुनो के? हाँ, के हो गया? किस तरह बैठे मुंह लटकाए? के करूँ यार, मैं तो समझ में कोनी आ रही। माँ भी घर तै गई, भाभी भी काढ दी, तो समझ तै बाहर हो रहा सब किमे। समझ तै बाहर के, घर का सामान भी खत्म हो रहा है। सामान आली देख, जो प्लाट दे दिया, वो रुपये भी ना उतर रहे, 2-4 लाख रुपये भी रह रहे हैं। माँ गई है ना जद पाछे बेरा कोनी, सब किमे अड़ज पड़ज होण लाग रहा है। होने लाग रहा है तो। आपां एक काम करां, माँ धोरै चालां के? अरे माँ धोरै किस मुंह जावांगे? दो बार काढ ली माँ मन्ने, एक बार नहीं, दो बार, दोबारा फेर आई अर गेले भाभी काढ दी। इब मन्ने घर न्यू बता, घर नै कुकर बाड़ांगे आपां इब वे? अर किस मुंह तै आपां भीतर बड़ांगे अर किस मुंह तै आपां माफी मांगांगे उनतै? या तो देख ले तू। के बताऊं ये तो मैं। घणा गलत कर दिया। अरे पापा, जावांगे तो वे घर में ना बड़न देंगे आपां नै तो। और दूसरी बात, इब मैं गया था कल फेर मैं बैंक में, बेबे के साइन होंगे उस पर, नॉमिनी वा ए बना राखी है। पुलिस ने तो मेरे तो न्यू ही आ कर दी माँ थी धोरै जद, बेबे के साइन नहीं, इतना अपना किमे कोनी, और सब किमे बेबे के नाम जागा फिर। फिर इब? के करां इब? मन्ने तो बस न्यू लाग्गै माँ धोरै चलना पड़ेगा, हाथ पां जोड़ के माफी मांगनी पड़ेगी। माँ तो फिर भी कर देगी, थारी भाभी कोनी करे। माँ भगवान का रूप हो, माँ एक मासर गलती कर देने बालक तो माफ भी कर दिया करे। और तो माँ कितनी बार माफ कर गया, आपां नै कितनी बड़ी गलती कर राखी है। अरे गलती का पश्चाताप तो कोनी, पर के करां, आपां नै अपनी तो करनी पड़ेगी। गलती में आपां माफी मांगनी पड़ेगी, नाक गिड़गिड़ाना पड़ेगा माँ का आगे जाके ना। मेरे तो घणी टेंशन होंदी है, होश के बताऊं। टेंशन तो सच्ची हो है। कुकर घर चालैगा, घणा गलत कर दिया भगवान। बस ये दिन कदे किसे नै ना दिखाओ, और कोई किसे की माँ नै न्यू, बस या हाथ जोड़ के वो करूँ भगवान तै, जिसे दिन मार माए, जिसे दिन मात दिखाए। अरे हमारी बुद्धि भ्रष्ट होगी थी रे। हो ही रही थी अपनी बुद्धि भ्रष्ट। आपां नै जो ये काम करे, जिब तो आपां के समझ में कोनी पड़ी अपने। रुपया का लालच में आके आज यो काम कर दिया। चल। माँ धोरै चलांगे। माँ धोरै चलांगे। अच्छा, यो घर भी ले लिया माँ नै, देख कोड बड़ा, इतना बड़ा घर है। थारा जी कर रहा है जाण का? के करूं? चलो। माफी तो मांगनी पड़ेगी माँ तै, माफी कड़ै मिले थी? मुश्किल ही लाग्गै मन्ने काम, गलती इतनी बड़ी कर रखी है, उसकी क्या माफी मिले थी? आराम तै रहवां हां, उसने तो इसे धक्के मारे थे, मैं थारे तै बताई कोनी, हाथ पकड़ के धक्के मार मार के काढ दे। बुरा होगा जब उन्हें आपे देख लूंगा, मैं जाण की सोचूं तो इसका तो रहा है। के करोगी जाकर, पड़न दिन थारा धक्के मार देगा, उनका शर्म कोनी। थारी माँ का दो बार धक्के मारे, मन्ने फिर भी ना बताई थारे तै फोन कर कर। भी मारूंगी मैं। के मारोगी? हम तो मौज तै बैठे सां बेटा। माए। हाँ, कौन बोल रहा है? कौन बोल्या है? हाँ, यो क्यूकर आया अपने घर ना आज? के बात है? उरे के है? के हो रहा है? हाँ, यो ढेड कड़ै तै आ गया आज। देख ले माँ, क्या खतरा है? के बात? गलती क्या की? क्यों हाथ जोड़े तू, हैं? क्यों जोड़े है? क्यों? जब तन्ने घर तै धक्के मारे जब ना दिखी? क्यों गंदे अपने हाथ लगा, गंदे करो, ये तो गंदा है, बेशरम है। मन्ने बेरा कोनी था। मैं तो तेरे धोरै आऊंदी घर नै, बेटा, मुंह करे पटवाऊं। ए बेटी, सुन, एक बार भी कोनी काढी इसने, दो बार काढी मैं। हाँ, तो जिब्बे दो। इसने भी धक्के मारे, मेरा इब करण की आई है? मेरा हाथ ना लगा, हाथ ना लगा मेरे, बिगनी। उधर करण आई उरे, लिकड़ ले उरे तै, कोई जरूरत ना हमने माँ की। और ये बेबे बाबे, मैं कोनी तेरे बेबे बाबे, समझ गया? मेरा हाथ पकड़ के इसने धक्के मारे थे। और थारी माँ इसने बजाई माँ, तू भी नहीं उठता, बड़ा ना दे। परछाई भी कोनी देखना चाहती मैं थारी। जुकर मेरे धक्के मारे थे ना, मैं न्यू मार दूं के माँ? फिर भी मैं थारे तै पूछ के मारूंगी। रुक, तै उस दिन घर तै काढी थी ना, काढी थी, मेरे तो देख ले, वो घर मिल रहा मन्ने। हैं? और वो किसे ने कही थी ना, बोले, आत्मा सो परमात्मा, जो मेरे तन्ने ठोकर मारी थी, तेरे लगेगी बेटा ठोकर। और तन्ने इबे रोज के आया सै, इबे तै या महारानी देखिए, तन्ने हाथ पकड़ के न्यू काढेगी, अक सामान ल्या के दे। हाँ, और तेरे घर में एक भी पा जा तो। थम मेरे धक्के मार लेंदे, माँ का ना मारते। मैं माफ कर दे, माँ। माँ का न्यू कर दूंगी के मैं तन्ने माफ है? माफ करणा है कोनी, माफ करूँ है कोनी मैं, करूँ है कोनी। मेरे भीतर में ठोकर लाग रही सै, उरे देख। उस दिन मैं रोंदी आई थी पौली में और बैठी थी, मेरे दौर जिठानी के बोली थी, बोली, "तेरे इसे बेटे और तेरे ठोकर मार दी।" हैं? मैं बोलण जोगी कोन छोड़ी तमने कित्ते भी। हाँ, या तो चोखा मेरे शुक्र दूसरा था। आड़े टेस वे वाक ना दिखावे, ठीक? तेरी ओड़ की माँ भी मरगी, बाण भी मरगी और भावज भी मरगी। ना नुए रहेगा। ठीक है? तने या घणी दिक्कत थी, तने माँ ना दिखी, जिन्हें तू जन्म दिया, तने वा ए ना दिखी, हैं? और या तने काल की आवड़ी दिखी है। मन्ने न्यू कही थी, मन्ने घर तै काढ दे, तो माँ मन्ने राख लियो, मैं एकली कित्ते रह सकूं ना, माँ गैल तू भी लिकड़। मैं समझूं सारी थारी। इसने न्यू भूतियो क्या खतरा है आज? के कोन मिल्या तने? कंगाल हो गया। गलती की, क्या बात पे मांगे तू गलती? जब तेरे घर की जगह घर रहा, कोठी मिल रही सै तन तो। कोई बात नहीं। अरे, कोठी बनी बनाई मिल गई। नाम जिब होगी जब मैं साइन करूंगी। इसका बहम था, चौड़ा हो गया। इस महारानी का कहने ते। जब तो बोले, "मेरी लुगाई रहेगी," बोले, "तै चाल बेटा, मेरे हिस्से।" धक्के मारे इसने। लाग रही। हाँ। ये बेरा पाट गया कितने? ये बात सु पकड़ा से। फिर भी अपना आए हैं, भुंडे लग बाड़ा जान दे तो। इसका मेरे जी में तीसिया, इसका दो चार धर दियूं बेटा। बुरा कर रहा है, भगवान बुरा कोनी कर रहा। किमे कोन करना, इन्हें लिकाड़ दे बस। लिकड़ना यो है, कुछ दिन में इसने न्यू कह गई थी, बेटा, ना आकर मेरे पाँव पकड़ेगा। हाँ, इब तो तन पकड़ने दिख गया ना पाँ। मेरे पाँ में गंगा बहस के। मैं तेरे पाँ में सबके में। और या इस महारानी अच्छी लागत थी तने, उदिन। हाँ, इसके पाँ पकड़। पकड़ ले, माँ के क्यों पकड़े? इसके पकड़। मेरे क्यों पकड़े? मैं तो देख उसे कोठी में बैठी सूं। और अच्छी वाई जोत बत्ती करूँ सूं बेटा, और अच्छे रुपये बरतूं सूं, ऐस तै कच्चे कट्टू सूं। हाँ। तू कह के नुस्से डाल चाल पड़ूंगा मैं बस। चाल पड़ेगा। हाँ, तो तन बहुत दिख गया। बेकदर ना करी ना, तो कोई जरूरत नहीं, निकल जाओ। मार साले हम धक्के। हो रही है। माँ, माँ, काढ़े दीदी तुम ना करता है, आ गई ये भी। फिर माँ क्यों उदास सी हो रही है, क्या हो गया? ये तो थारी मन की चाहिए होगी, जिसी थारी गल करती उसी। ए, बेबे, मेरे तो पेट बड़ा उछो रहा खातर, के करूँ? ये भी पेट बड़ा की माँ तेरा, हैं? जब धक्के मार के काढ़ी जिब ना दिखी तने। ए, उसका किमी कोन बिगड़ेगा महारानी का, जे छोरा किते लिकड़ गया और किते किमी कर लिया तो आपा क्यां के लागांगे? हाँ, या बात भी सही कहो थम, जो कि ऊंच नीच वो तो कह देगी, न्यू कह देगी, मैं तो और किते चल जाऊंगी। कल न वा आके न्यू कह देगी, माँ ने घर तै काढ़या था धक्के मार के, और था मार के मैं कोनी, और डरता नहीं। माँ बाप ने कड़े जगह कोनी मिले, न्यूने पड़े तो कुआ, न्यूने पड़े तो खाड। भी जरूरी हो है, ठोकर नहीं लागे, नहीं तो सुधरता भी कोनी, उसके ठोकर लागेगी ना, और उन्हें बेरा लागेगा, देख, माँ तन्ने काढ़ी थी ने, आज तू नू काढ़या। मेरे तो जी दुखी पावा ने। वो, ई मन तो वो छोरा, छोरा दिखे से। किमे बात कोनी माँ। के करूँ बेटा, फोन मिला दे एक बारी, के रखी मिला रख्या है, बस रहन दो तुम फोन ने। आ जागे माँ, आपे आ जागे वे। नू तो एक बार हो जा, दो दो बार धक्के मारोड़े हैं, और थारे गैलीन कहीं मार दी। मेरा तो भीतर पाटा से उस छोरा का, उसका किमी कोन बिगड़े, वो तो आपके माँ बापां धोरे फोन मिला रख्या होगा और बात बतांदी होगी, कर दी होगी। और छोरा जागा तो अपना जागा, तेरा भाई और मेरा बेटा। ए माँ, मैं कित्ते कोन जा, आ जाएगा वो, एक बार उसने थोड़ी अक्कल लाग जाएगी। किसी और मैं आपे फोन कर दूंगा, अपना आप आ जाएगा। माँ, उस छोरे का खोट कोन था इतना। माँ, तुम चिंता ना करो, इसा कोनी, इसा कोनी, हाँ। इसे कोनी वे नू करेगे, बहुत समझदार है वे, इस तरह का काम कोनी करे वे, जिसा तुम सोचो हो, कित्ते कोनी, आपे आ जाएगा। सारा खोट कोनी हुआ, बहू सिखावे से उसने। जद वो दब रहा से छोरा, और